कि रोना छूना रोना झूना बहन महीना बसुनला एही समया में राजा जी महीना बसुनला एही समया में राजा जी तकल साथ हरे हमरा सोहे ओ तकल साथ हरे हमरा सोहे बड़ा भीड़ होला जहवा माई के मंदिरिया बड़ा भीड़ होला जहवा माई के मंदिर पलम हो पलम हो पलम हो लिया वलल किछ नरिया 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 कमर हिलना हो कमर हिलना कमर हिलना हो बाबा देखिए बड़ा सुंदर वो गीत हमरे याद आइल है शिवानी जी बुला ली आई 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 कहे के बा एगो भौजी के बात बा अपन सैया जी से कहत रही आई शिवानी भौजी कैसे कि ललसा पुराए अमर भार गइल गोदिया कि पाई गइल तू हुए पिया अरे पुलिस में नौकरिया अरे तो चलो न चली जा तो चलो न चली जा कावा तो थावे माई के मंदिरिया चलो न चली जा हो दुर्गा माई के मंदिरिया चलो चली अल्लाह सब पुराए मोर भार गोदिया पाई गइल तू पिया पुलिस में नौकरिया तो चलो न चली जा तो चलो न चली जा
छपरहिया भाव ना कइलू तो का कइलू काजी छपरा जिला में आइलू आ छपरहिया भाव ना दिखैलू तो कुछ ना कइलू सब भाव छपरहिया भावे में बा हां पता नहीं डफरा के भाव में चले के बा भैया हो अरे की रुना झूना रुना झूना अरे की बाजी पायलिया हम माई की माई जब आवेली तो रुन झुरुन पायल बाजेला कैसे हां अरे की रुना झूना हेने आवा हेने से तू रहो आ तू होने जा होने देखो लोक गीत में तो होखबे करला तनी जागरण में भाव है होंगे जागरण बाटे लेकिन भाव लगाए को कैसे आ जैसे घोड़ा दौड़ होखेगा नो वैसे तो हम लोग तू लोग तो घोड़ी हो लोग घोड़ी दौड़ करे के कैसे तो अब घरवा में कोई निशानाई हो कैसे अरे रुना झूना बाहर ओहो कि मुखिया जी खाली हाथ ना कंजूसी करो आवे के परी रउआ हेने आई हेने उठ के हेने आई वैसे बैठला ना हम मुखिया जी के तरफ से मुखिया जी के बुलाओ मुखिया जी हेने आई हेने अगले बार विधायक बने के बनू तो तनी हेने ऊपर आई आशीर्वाद ऊपर से दी कैसे अरे आवे के परी रउआ आवे के परी आशीर्वाद सभे कमर हिलावे के परी आ तनी माई के भजन में भाव दिखाए के बा आ तनी कमर हिला के कैसे अरे कि रुना झुना